तो इस प्रकार से रहते हैं क्रांति भैया अपने घर में। का करबो यार, किसान आदमी, कमैया आदमी है। हाँ। है नी? हाँ। भागवत भी हो दे, अउ भागवत के घर ना संगवारी हो, हाथ दे पाछू में जो दिखत ना, ये दे सड़ा सड़ा लगे ना, ये दे। हाँ, ये वाले घर हरे भागवत के। ए साल बरहा रखी। दे दनादन चढ़ी अब। रोपा लगई। रोपा लगई। अउ डुग्गू तहान घर में रही रे। हाँ। त ओती दूरिया से इहाँ कइसे आहस? कमाए ला। मतलब कहाँ रहिथस कथों? जुनवानी जंगल। त इंचे जुनवानी जंगल से डायरेक्ट इंचे आथस, केहू कहाँ से रुके हस कथों का? कोटरा, कोटरा। हाँ, वही ला पूछत रहे होंगा। अउ ये कोलकी में है भैया बंजारे जी के घर। वो जो कोलकी दिखत ना, वो दे, वही हरे। तब भैया का बूता चलत हे? तो अभी तो खाली पीली यार था। दाढ़ी में सब एक नंबर लगत हे। हाँ? एक नंबर लगत हे दाढ़ी में। हाँ। आओ। और पाके पाके आते। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत दिन के बाद में आप मन ला ब्लॉग वीडियो दिखात हूँ मैं। आज मैं आ गे हूँ दईहान, अउ ये सोनू के घर में आ हूँ मैं। जय जोहार संगवारी हो। अउ देखो संगवारी हो, ये सोनू के नवा घर बनत हे, बहुत बड़े बिल्डिंग घर। अउ अभी ऊपर के बाँचे हे, पाछू में भागवत भी हो रे। अउ भागवत के घर ना संगवारी हो, हाथ दे पाछू में जो दिखत ना, ये दे सड़ा सड़ा लगे ना, ये दे। हाँ, ये वाले घर हरे भागवत के घर। हाँ, वो सड़ा सड़ा निकले, ओकर डुग्गू निकले, हाथ दे, डुग्गू निकले। ए डुग्गू, एती आ बेटा, चला। चलो अंदर में जाके देखथन अब। तो देखो संगवारी हो, ये हरे महेश्वरी के घर, अभी मैं आत हूँ। सब कलाकार मन के घर ह लगे लगे हुए हे। अउ ये हमर डुग्गू बेटा, ये देखो, ये हरे महेश्वरी उइके जी के घर, अउ भागवत, अउ ये दे महेश्वरी अउ डुग्गू। का बूता करत हो महेश्वरी? चावल निमारत हूँ मैं यहाँ। हाँ। अउ ते कहाँ जाथस डुग्गू? बता दे। कहाँ जाथस? स्कूल जाथस नहीं बेटा? हाँ? स्कूल जाथस? हाँ, ना। का पढ़थस? का पढ़थस? कुछ नहीं पढ़ो। भात खा खा। अनार के अमा का? अनार के अमा का पढ़थस नहीं? पढ़ के बताओ। चल तो सुना तो। चल तो एमे जय जोहार संगवारी बोल तो, जय जोहार बोल। राम राम बोल दे, राम राम बोल दे, लंबा है तो। ते तो दादा से मिला। अउ खेत खार वाला बूता होगे पूरा? हाँ, होगे, बस थरहा डाले बर गे हे एकर दादी मन ह। हाँ। ओकर बाद 8 दिन के बाद पावा चालू हो जाही। हाँ। फिर चलो। हमरो हम खेत खार के कांटा वांटा वाले काम चलत हमर। हाँ। कांटा बाहर वाले। तो होगे। अभी ए साल बरहा रखी। दे दनादन चढ़ी अब। रोपा लगई। रोपा लगई। अउ डुग्गू तहान घर में रही रे। हाँ। स्कूल जाही साल स्कूल। भर्ती हुई क्या पहली में? नहीं, आंगनबाड़ी। आंगनबाड़ी में जाही। हाँ, 3 साल रही। जुलाई में एकर जन्मदिन है, 21 जुलाई। 21 जुलाई के डुग्गू के बर्थडे है, तो हमन ला आना है सब जन ला। हाँ, सब जन आहू। तो ये दे महेश्वरी के घर संगवारी हो, अंदर ह जबरदस्त है, बहरी से अंदर ह, बहरी से देखो तो थोड़ा सा अलग टाइप के दिखत है, लेकिन अंदर पूरा ताजमहल असन है, पूरा आवास हर इसमें मस्त बन गए है। अउ एक ओदी ले आत हे, वो दे क्रांति भैया के गुड्डी रोशनी। तो चलो मैं ओखर गुड्डी से मिलात हूँ। तो ए हरे संगवारी हो, हमर क्रांति भैया के सबसे छोटे वाले गुड्डी रोशनी। ननोनी? जय जोहार संगवारी हो। अउ एकर मम्मी अभी काम बुता करत हे घर में, आप देखे हो। अभी एक कुन के बाद में आप मन ला बंजारे भैया के यहाँ लेगहूँ। तो ये दे हमर संगवारी बचपन के पप्पू भाई भी मिल गए। एकर घर ये वाले हरे। दईहान में एक से एक कलाकार मिली संगवारी हो, ये रामधुनी के बहुत बड़े गायक हरे। अउ चल सोनू दिखा तो अंदर में का का बने घर। चल बेटा, ए मोर किशन बेटा देखो भैरा काका टाइप के स्टाइल में आवे। हाँ? हाँ। ये दे। अभी ऊपर केहू बनी नहीं। अच्छा, ए में डबल मंजिल बनी। हाँ, डबल मंजिल रही, त एक खंभा रही, ते में पोर्च के डिजाइन रही। हाँ। अउ ए डहान सीढ़िया हे, छत चढ़े बर। अच्छा, हाँ, वो दे, दिखा दे सीढ़ी। अउ ए हरे हॉल, ए हर हॉल हरे। अच्छा, हाँ, जब कभी भी हमन आबो तो ई मन कर बैठबो। हाँ, ए दे, एम बैठना है, हॉल हरे। अभी सब काम हा प्रगति में है संगवारी हो। और एमे तो हमन एसी वेसी वाला कुछ नहीं रखन, ए दे बूम डालबो ए देसन। अच्छा, हाँ, वहाँ दे। बूम अउ पूरा पाइप द्वारा ऐसे फैलही। अच्छा, चल आगे, आगे। आथे, अउ ए हर रूम हरे यहू ह। और ए दे अउ हे। यहू रूम हरे, दूसरा रूम, अब ये तीसरा रूम। अब ये किचन। ये तीसरा, हाँ, वो किचन हरे, ये तीसरा रूम ही नहीं। हाँ। ये मतलब ऐसन, ये पठौआ। पठौआ वाले हरे। हाँ, सामान वामान रखे। अच्छा, अभी इंचे रुके हो का? हाँ, ये पापा। पहली करके बाथरूम में रहत रहे होते, बाथरूम में अब नहीं रहो का? कहाँ? अभी भी सामान वामान डला है, इंचे सुतत रहिसे पहली सोनू ह। हाँ, जी, सुतो जी। वो दिन आ रहे हो कार्यक्रम में था। नहीं। अब ये संगवारी हो क्रांति भैया के स्विमिंग पूल, जेमे बड़े बड़े मछली मन नहाथे। सोनू घलो की डुबक डुबक के नहाथे। काली तो मछली निकाले रहे, ते नहीं आए। हाँ। कहाँ है दशरथ भैया मन, कहाँ है वो? अरे, अब एक कोती देखो, एक क्रांति भैया का भाभी हरे, बूता करत हे। एक कोती देखना भाभी, जय जोहार करना। अब देखो, ए तरफ क्रांति भैया, ओकर सब संगवारी मन ह अभी खाए पिए में भिड़े हुए, का सा खात हे, आमा चटनी ल खवात हे, देखे सगा मन ला। अउ दशरथ भैया घलो खतरनाक आगमन हो गया हरे। मूंगफली। अभी मन पिक्चर देखत देखत खात हे। अउ तोरन कहाँ हे? हाँ? काबर भगा दे तोला घर? आओ किशन, किशन। अभी अभी घर बने में कुछ बोले नहीं भात है अभी। तोर नया लुक के ना अच्छा तारीफ करत रहिस वीडियो में, वाले वीडियो में डाले रहे होते में। नहीं यार। कब तक तैयार हो जी घर? कल होही ढलाई एकर। अच्छा, कल ढलाई है। आज के तारीख हरे भाई, आज 13 जून हरे का? 13 है ना? हाँ, 13 तारीख, कल 14 तारीख की ढलाई होही। हाँ। ढलाई होही, ओकर बाद में चैन से सुतहूँ मैं। प्लास्टर व्लास्टर नहीं करवास? प्लास्टर अभी रोकना है। हाँ, अगले कार्यक्रम के सीजन तक। कार्यक्रम नहीं, धान कटाई तक के। हाँ। धान के पैसा आन दे, पूरा पैसा उरक गे। अच्छा। अब हिम्मत हरा गे हे। तो इस प्रकार से रहते हैं क्रांति भैया अपने घर में। का करबो यार, किसान आदमी, कमैया आदमी है। हाँ। है नहीं? हाँ। अब एक कोती सोनू घलो आगू पाचुर पुचुर करत हे आगू आगू में। चल सोनू बंजारे भैया गले आबो, चल। तो ये क्रांति भैया का काम करे बर ना जुनवानी जंगल से संगवारी आहे, जे वीडियो देखे के बाद में चिन्ह रिस कि अरे भैया ऐसे कहिके ना जी। तो उतनी दूरी से यहाँ कैसे आहस? कमाए ला। मतलब कहाँ रहिथस कथों? जुनवानी जंगल। तो इंचे जुनवानी जंगल से डायरेक्ट इंचे आथस, केहू कहाँ से रुके हस कथों? कोटरा, कोटरा। हाँ, वही ला पूछत रहे होंगे। कोटरा। वीडियो देखथस यूट्यूब में? तो देखो भैया, कहाँ से कहाँ से संगवारी मिल जात हे। अउ ए भैया कहाँ के हरे? कोटरा से। अच्छा, अहू भैया कोटरा के हरे ना? तो क्रांति भैया ह पूरा कोटरा से बलात हे सब संगवारी मन ला काम करे बर। अउ हमन ला ना पूछे नहीं, ये क्रांति भैया हमन ला पूछना चाहिए नहीं, हमू मन तो बेरोजगार हन भैया। रोजगार वाले ल बेरोजगार नहीं देवगा। अउ दशरथ ला कहाँ खेदार देते, वो खास भेद देखी ताने कोई आबे नहीं करत हे। दशरथ हा, चिल्ला दे। उतारो। अभी हमन जात हन बंजारे भैया जी के घर तरफ। ये पूरा दइहान के देखो संगवारी हो, इस प्रकार से दइहान के बस्ती है। ये पूरा कलाकार गांव हरे। एक रहा धनवा के घर। एक रहा धनवा के घर है, जो पहले डांस करत रहिसे। अब एक तरफ से चंद्रवंशी सर के घर है, ये देखो दी, देखो दी चंद्रवंशी सर के घर है। वाह, एक रहा नहीं है दादा। अरे, एकर नहीं है जी? पीछू वाला हरे। पीछे नहा के ना? हाँ, पीछू वाली है। हाँ, चंद्रवंशी सर घलोक जबरदस्त कलाकार हरे। या दे। अउ ये ते बंजारे कांचो जाबर निकल गए काते वहाँ दे रस्ता च में। और ये देखो हमारे वक्रतुंड महाकाय, यहाँ काय, वहाँ काय। अभी पिछवा जाते नहीं, कुछ लेट होतीस ना, हम बंजारे भैया नहीं देख पाते ना। जय जोहार संगवारी हो, जय जोहार भैया। खुश रहो, आयुष्मान भवा। तो ये हरे संगवारी हो बंजारे भैया के घर, अउ ये ओकर गुड्डू लोग लइका, ये मन सब ओकर पठवा हरे। अउ ये कोलकी में है भैया बंजारे जी के घर, वो जो कोलकी दिखत ना, वो दे वही हरे। तब भैया का बूता चलत हे? तो अभी तो खाली पीली यार था। दाढ़ी में सब एक नंबर लगा था। हाँ? एक नंबर लगा था दाढ़ी में। वाह। आओ। और पाके पाके आते। ता लकड़ी कटे नहीं चलत हे? हाँ, हाँ, बंद है। थरहा बरहा बोड़ रहे? हाँ। बढ़िया बोड़ रहे यार, अभी हमार तो खेत मन के कांटा मन नहीं बहरा है। देख। बड़ दिन के बाद देखे हो। अपडेट कराए लेगत हे यार सब तमाशा। अच्छा हे, सब ला, सब मानुस पिलवा मन ला। अब नवा मोबाइल ले डरे कब से। हाँ, एला अभी कोन तो ले हो। ये दे पप्पू संगवारी का बैठे हन संगवारी हो। अउ अब मोर लइका हा अस्कट मार गे ना बेटा। ले बे, का कहत रहे बोल तो। हाँ। चल नंगा। चल तो हमन ह घर निकलथन संगवारी हो, बहुत जान हो गे हे। अउ हमू जाबो आज। के नाम से आ रहे हैं। अउ हमू जाबो आज चाचा घर। सोनू ह ना महियो का ढेर देवे कहाथे त एला लेहूँ आज। मोर के हक दिलवा दूँ। तो चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।